रोहतास जिला के इंद्रपुरी सोन बराज आपन खूबसूरती खातिर मशहूर बा। यहाँ भोजपुरी फिल्म और वीडियो के शूटिंग खूब होवला। सेलिब्रिटीज के पसंदीदा स्थान में से एक बा। हालांकि कोरोना के चलते यहाँ शूटिंग बंद रहे, लेकिन एक बार फिर से हलचल शुरू हो गई बा। सुनील रॉक के निर्देशन में भोजपुरी के चर्चित गायक गोलू राजा और एक्ट्रेस और मॉडल पूजा राज भोजपुरी एल्बम खातिर शूटिंग कैलन। बरसात के मौसम में बारात से हजारों क्यूसेक पानी सोन नदी में डिस्चार्ज करे के चलते इंद्रपुरी के सुंदरता और बढ़ गई बा और यहाँ शूटिंग के साथ साथ आम लोग के आवाजाही भी बढ़े के उम्मीद बा। रोहतास में चुनावी हलचल भी तेज हो गई बा। जन अधिकार पार्टी के जिलाध्यक्ष लाल सिंह यादव घोषणा कैलन कि पार्टी रोहतास के सभी विधानसभा सीट पर चुनाव लड़ी। जिला स्तरीय कार्यकारिणी के सासाराम में बैठक आयोजित कैल गई, जेमे पार्टी कार्यकर्ताओं के साथ आगामी विधानसभा चुनाव के तैयारी के लेके विचार विमर्श करल गई। जन अधिकार पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष पप्पू यादव के निर्देश पर पंचायत से लेके बूथ स्तर तक कमेटी बनावे के काम पहले ही से चालू बा। हमने के तय करनी है आज की हमने के 6 सीट पर चेनारी, काराकाट, करहगर, दिनारा, डेहरी, सासाराम, नोखा, इतना सीट पर जितना जिला में 6 विधानसभा बा बूथ वाइज कमेटी बना के हमने के अब इनकी पर एकदम फैसला कर ले बन जा कि पप्पू यादव के नेतृत्व में बिहार में सरकार बने जा रहा बिया और इनके हाथ के मजबूत करके अब नया नेता के चुनाव करके अब हमने के इनके नेतृत्व में चुनाव लड़ब जा। जनता के हाथ में फैसला बा। जौना ढंग से आदमी बटना बाढ़ में फंसलन, जौना हिसाब से फंसल हम दिल्ली में जितना मजदूर बनन भगलन उस जगह से और हमनी के ट्रक बस से जैसे सुविधा भइल पैसा कौड़ी दे के वो आदमी के खाना पीना दे के रास्ता में जगह जगह के व्यवस्था कऽ के वो आदमी के घरे भेजल गइल। वही सब के लेके हमनी के जनता के बीच में जाई बा। जनता के तय करे के बा कि पप्पू यादव हमनी के असली नेता बना कि डुप्लीकेट नेता बना। घर में रहे वाला, दरबा में रहे वाला और एसी में बैठ के सूते वाला। होने कैमूर जिला से एगो दर्दनाक खबर बा, जहां कुदरा प्रखंड क्षेत्र के लक्ष्मीगंज गांव में आकाशीय बिजली गिरे से 2 बच्चा के जान चल गई। ग्रामीण बतावत बाड़न कि 20 से 25 लड़का लोग गांव के काली मंदिर के पास क्रिकेट खेलत रहन, तब्बे गर्जन के साथ वहां बिजली गिर गई, जेमे 2 बच्चा की मौत हो गई। पुलिस शव के कब्जा में लेके पोस्टमार्टम खातिर भभुआ भेज दिलस। क्रिकेट खेलता है इसमें 12 दिन से मौसम बने आज सूखा जैसा रहे आ यही में गिर गया तो 12 सब यही नहीं रहे तरीके ये लोग ऐसा घटना हो गई। आपन जिला आपन इलाका के खबर खातिर देखत रही और सब्सक्राइब करी खबरिया भोजपुरी चैनल, जे YouTube पर प्रमुख भोजपुरी न्यूज चैनल बा।